कब तक पछुवाए रइहू, अब तुम अगुवा बनव जी। अरे कब तक पछुवाए रइहू, अब तुम अगुवा बनव जी। नंगत लुटे हे हक तुंहर, अरे नंगत लुटे हे हक तुंहर, अब तुम बंधुवा बनव जी, अब तुम बंधुवा बनव जी, अब तुम बंधुवा बनव जी। महतारी वंदन योजना। अउ लइका मन के शिक्षा ला खोजना, तुंहर मन के अस्पताल ला खोजना, किसान मन के खातू ला खोजना, अइसे हे महतारी वंदन योजना। वसुंधरा, ये वसुंधरा मन हमर मन के नेतृत्व करत हे अउ पोस्टर ल चीरत हे। मैं ये मंच के माध्यम से कहना चाहत हूँ, अगर भोरहा से भी पोस्टर चिरइया के पता चल जाही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना अहिवारा नगर में चीरे के काम करही। गए दिन लद गए भोला छत्तीसगढ़िया। अब ये भोला छत्तीसगढ़िया मन अपन भाला ला निकाल के महतारी के आजादी बर बुता करे बर आगू बढ़े हे। यदि कोनो भी परमुखिया परदेसिया मन इसमें कुछ करे के कोशिश करही, गर्दन कलम कर दिए जाए। देखो, ये षड्यंत्र ला समझे के जरूरत हे। हमर खेती किसानी के दिन आहे, हमर सरकारी दुकान में खातू नइ मिलत हे, परदेसिया मन के दुकान में खातू के गोदाम भरे परे हे। 250 रुपया के खातू ला 2100, 2200 रुपया में लिए जाथे। षड्यंत्र ला समझे के जरूरत हे। ये बंद होवत हे, 75,000 शिक्षक के भर्ती नइ हो पावत हे। ये षड्यंत्र ला समझे के जरूरत हे। अस्पताल खुले हे, अस्पताल में दवाई नइ हे, दवाई हे तो नर्स नइ हे, नर्स हे तो डॉक्टर नइ हे, डॉक्टर हे तो अस्पताल के भवन नइ हे। ये षड्यंत्र का चीज बर होवत हे, बात ला बारीक से समझे के जरूरत हे। स्कूल में गुरुजी नइ हे, स्कूल बर कॉपी किताब नइ हे, स्कूल में टेबुल कुर्सी नइ हे, बइठे बर चटई नइ हे, अउ स्कूल अइसने चलत हे, तो जेन लइका मन के दाई ददा तेन ये सोचे बर मजबूर होवय कि सरकारी स्कूल में पढ़ाना ठीक नइ हे, तेकर ले बने प्राइवेट स्कूल खुले हे, तेन में पढ़ा दिया जाए। सरकारी स्कूल ला बंद करे के षड्यंत्र चलत हे। का हमर मन के अधिकार नइ हे कि हमर लोग लइका मन ला ठीक से शिक्षा मिलय? का हमन ला अधिकार नइ हे कि हमर खेत में खातू माटी बेरा में मिलय? का हमर किसान भाई मन के अधिकार नइ हे कि 2100 रुपया कुंटल में धान खरीदे हे, तो भर भर के धान पैदा करे जाए? अउ लोग लइका मन बेरोजगार किंजरत हे, अउ ये सरकार के नाक के नीचे में सरकार के आदेश से आउटसोर्सिंग से नौकरी लगाए जात हे। अउ काकर नौकरी लगत हे? परदेसिया के। आन प्रदेश ले आए तेकर मन के नौकरी लगत हे। त मोर लोग लइका मन का करही? दारू पीही, अउ दारू पी के अपन दाई ददा ला गारी गल्ला दिही। ये सरकार मोर आने वाला पीढ़ी ला खराब करना चाहत हे, ताकि मोर लोग लइका मन मत पढ़ सके। अउ वही मोर महतारी बहिनी मन 1000 वंदन झोंकत रहे महतारी वंदन योजना। ये महतारी वंदन योजना नो हे बहिनी हो, ये हमर मन के लोग लइका मन के भविष्य के चंदन योजना बनाए के काम ये सरकार करे। 67 ठन नवा शराब दुकान, कोन कहे हे दुकान खोले बर? कोन कहे हे स्कूल ला बंद करे बर? कोन आवेदन करे हे कि तैं स्कूल ला बंद कर अउ शराब दुकान ला खोल? कोन कहत हे कि गुरुजी मन के भर्ती मत कर? कोन कहत हे कि आउटसोर्सिंग से चलान करके मोर छत्तीसगढ़िया बेरोजगार मन के मुंह में तमाचा मार करके परदेसिया मन के लोग लइका मन ला इहां नौकरी दे? कोन कहत हे? सरकार कोन बनाए हे? सरकार छत्तीसगढ़ के जनता बनाए हे। अउ बात काकर होवत हे, अउ सुने काकर जाथे? आन प्रदेश ले आए तेकर मन के, परदेसिया परमुखिया मन के। अउ छत्तीसगढ़ी में हमन का किथन? काय किथन छत्तीसगढ़ी में आन गांव ले आके हमर गांव में बसथे तेला काय किथन? वसुंधरा। जोहार छत्तीसगढ़ पार्टी वादा करत हे, अउ मैं गारंटी नहीं दंव, गारंटी के गारंटी नहीं हे। हमर मुख्यमंत्री आजकल एके ठिन रट लगाए हे, मोदी के गारंटी, मोदी के गारंटी, अउ मोदी खुद अपन गारंटी नहीं दे सकत। अउ अभी के इहाँ के मुख्यमंत्री जापान गे रिहिस हे, काकर पैसा में? छत्तीसगढ़िया मन के पैसा में। अउ काबर गे रिहिस हे? छत्तीसगढ़ ला छोटे छोटे करके अडानी ल बेचत हे, ओ डहर लोहा कोड़े बर बेचत हे, ए डहर कोयला कोड़े बर बेचत हे, जंगल ला सरबस काटत हे, नदिया तरिया प्रदूषित करत हे, पूरा पानी कारखाना मन बर देवत हे। अउ अभी एक ठन फरमान जारी होय, किसान के हक अउ पिए बर पानी के हक दूसरा नंबर में हे। पहिली उद्योग मन ला पानी दिए जाही, उद्योग से बांचही तब तुमन ला पिए बर पानी दिए जाही, तुंहर खेत बर पानी दिए जाही। ये अतेक बड़ हिमाकत काबर करथे? एकर पीछू कारण हे। कारण ये हे कि जतका हमर भाई मन हे, तेन मन जब चुनाव आथे, तब व्यवस्था कहाँ हे कि पूछथन, एक चेपटी दारू, सरहा कुकरी के दू टूसा, बीमरहा बोकरा के दू टूसा, अउ जतका शराब देवत हे, सब्बो जहरीला शराब में हमन पी पी के ओमन ला वोट देवत हन, तेकर सेती एकर मन के पेट मोटा हे। अउ बहिनी मन घलो कमती नहीं हे। या, हमन तो दारू नहीं पियन, त हमर बर काहीं देबे? ओकर मन बर दारू, अउ हमर मन बर, अउ का देथे तुमन ला? डालडा चांदी के सांटी, डालडा चांदी के बिछिया, यूरिया से बने दूध, दूध से बने खोवा, अउ उही खोवा बने आधा पाव मिठाई। खाओ अउ मरो। अउ ऊपर ले महतारी वंदन योजना। अउ लइका मन के शिक्षा ला खोजना, तुंहर मन के अस्पताल ला खोजना, किसान मन के खातू ला खोजना, अइसे हे महतारी वंदन योजना। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। डालडा चांदी सांटी बिछिया पहिरथव सिरतोन में? कहूँ गोसइया धर के लान ली त रोगहा, डालडा चांदी ला लाने हे, जइसे कि हकन के गारी दू। अउ ओमन कोन हे जेन मन डालडा चांदी सांटी बिछिया लुगरा पोलका तुमन ला देथे? का तुंहर नता रिश्तेदार हे? तुंहर लागवानी हे? सांटी बिछिया कोन लान के देथे? हमर घर परिवार के मन, हमर घर वाला हा, हमर ससुर हा, हमर बाप हा, हमर भाई हा, हमर बहिनी हा, ये धोखा हमन जेन मन देथे, तेन मन कोन सा नियत से देथे, गलत बताओ। इहाँ के अध्यक्ष के बारे में कहना ठीक नहीं हे। उहू वसुंधरा हे। वोट लिही तुंहर, सपोर्ट लिही तुंहर, अउ गीत गाही, गीत काकर गाथे? छठी मैया के। अरे छत्तीसगढ़ महतारी के गीत गाय लागही, अगर छत्तीसगढ़ में रहना हे ते, अउ नहीं गा सकत तो तत्काल बोरिया बिस्तरा बांध के निकल। जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना तोर बिहार के टिकट कटा के तोला वापस भेजे के काम करे। ये बहिनी हो, वो दिन आ गे भाई हो, आज भारतीय जनता पार्टी के, कांग्रेस पार्टी के जतका भी नालायक नेता मन हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पाछू पाछू रेंगे बर मजबूर हो गे हे। ये भारतीय जनता पार्टी के परलोखिया नेता मन पोला तिहार मनावे। ये कांग्रेस पार्टी के परलोखिया नेता मन, परबुधिया नेता मन पोला तिहार मनावे। जब ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तमाचा चाहे परे हे, तेन दिन से मन पोला नहीं, पोला तिहार मनाना शुरू करे। हमर संस्कृति खराब करही, हमर संस्कृति के यहाँ तीज तिहार के नाव बदले के काम करही। ये गलत बात। हमर भाषा में हमर पुरखा देवता मन ये नाव धरा के गे हे, हमर जियत में अउ हमर लोग लइका मन के जियत में अउ ओकर लोग लइका मन के जियत में अनंत काल तक जेन पुरखा देवता नाम धरा हे, तेने नाम चलही छत्तीसगढ़ में। बाहिर में आए तेकर मन के नाम नहीं चलना चाहिए। नहीं होय। छत्तीसगढ़ के वर्तमान के सरकार घलो प्राइवेट हो गे, अउ वो प्राइवेट पार्टी हरे, जेकर नाम अडानी हे। छत्तीसगढ़ में अडानी के सरकार चलत हे, भारतीय जनता पार्टी के सरकार नहीं चलत हे, कांग्रेस पार्टी के सरकार नहीं चलत हे। मोर नौजवान जाबाज सेनानी मन से पूछना चाहत हूँ, मोर छत्तीसगढ़ महतारी स्वरूपा, मोर छत्तीसगढ़ महतारी बहिन मन से पूछना चाहत हूँ, का छत्तीसगढ़ ला अडानी के हाथ में दे दिए जाना चाहिए? एक घांव सरकार बना दो जोहार छत्तीसगढ़ पार्टी, एक घांव सरकार बना दो। जतका कौआ कुकुर मन आ करके मोर महतारी बहिनी के, मोर छत्तीसगढ़ महतारी के अचरा ला चगले के काम करत हे, ओमन ला तत्काल जेन जगह ले आए तिहां वापिस भेजे के काम, पहला काम यही करे जाए। अब ये परदेसिया मन आन प्रदेश ले आके हमार संग गुंडई करे के काम करे के कोशिश करत हे। हमर यशवंत भैया जेन बात ला बोलत रहिस हे कि आज से 10 साल पहिली छत्तीसगढ़िया केहे में डर लागत रहिस हे, आज वही परदेसिया मन छत्तीसगढ़िया बने के लाइन में खड़े हो गे। ये ताकत छत्तीसगढ़ियावाद के, ये ताकत छत्तीसगढ़िया क्रांति सेना। बोल छत्तीसगढ़ महतारी की। तीजा के उपास ह कम पर, त गरवा चौथ रख। ये फिल्मी तिहार ला बंद करो बहिनी हो। अगर आज तुमन मानहू, ते आने वाला पीढ़ी ला का संस्कार और का संदेश देना चाहत हो? परदेसिया मन के तिहार ला मानना हे कि छत्तीसगढ़िया मन के तिहार ला मानना हे? छत्तीसगढ़िया। हैं? छत्तीसगढ़िया। अभी थोड़कन तुमन चुप रहो भाई, हैं? बहिनी मन से पूछना चाहत, छत्तीसगढ़िया तिहार कि परदेसिया तिहार? ये हरियर बहिनी, लुगरा बहिनी मन घलो एकर मन के बाकी नहीं फूटत हे। पहिने हरा रंग के साड़ी, वो लोटा वाली पांचों बहिनी। छत्तीसगढ़िया तिहार कि परदेसिया तिहार? तीजा कि करवा चौथ? तीजा कि करवा चौथ? अब ईमानदारी से बताओ, कौन कौन करवा चौथ रखथे? ठीक है। अरे ले दे के एक ठन घर वाला मिले हे, सात भांवर किंजर के, ओकरो बर दू ठन तिहार मानो त मर नहीं लगी गरीब ह। अउ हमर भाई मन के उमर बर तुंहर बहिनी मन के एके ठन उपास काफी हे, बार बार उपास रखे के जरूरत नहीं हे। परदेसिया मन के संस्कृति ल अपन मूड़ में लादे के जरूरत नहीं हे। छत्तीसगढ़ के संस्कृति विश्व के सबले समृद्ध संस्कृति हे। ये संस्कृति ल जेन दिन ठीक से मानना शुरू करहू, परबुधिया परदेसिया मन के संस्कृति ल छोड़हू, तेने दिन, तेने दिन, तेने दिन छत्तीसगढ़ में महतारी के राज स्थापित होही, छत्तीसगढ़िया मन के राज स्थापित। बहिनी मन ला मैं बहुत बहुत बधाई अउ शुभकामना देवत हूँ। मोर नौजवान संगवारी मन ला बहुत शुभकामना देवत हूँ। अतके शिद्दत के साथ में अपन भाषा, अपन संस्कृति, अपन राजनीति ला जेन दिन हमन ठीक से करना शुरू कर देबो, तेन दिन हमन ला ककरो तीर मांगे के जरूरत नहीं पड़े। तुही मन तीर आ करके ओमन मांगे जांचे के काम करही, याद रखना ये बात। अब तो तुंहर तीर टिकट हे, तुंहर हिस्सा टिकट छत्तीसगढ़ महतारी के अचरा में गठिया के रखे हे। जेन ला विधानसभा चुनाव लड़ना हे, महतारी के अचरा से निकालव, अपन हिस्सा के टिकट ला ले लव। जेला लोकसभा लड़ना हे, महतारी के अचरा से निकालव, अपन टिकट ला ले लव। जेला जनपद, जिला, पंच, सरपंच, पार्षद अउ अध्यक्ष लड़ना हे, तेन मन घलो महतारी के अचरा से टिकट ला ले लव। ये टिकट अमित बघेल के नो हे, ये टिकट छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन बर। जोहार छत्तीसगढ़ पार्टी हर छत्तीसगढ़िया मन ला टिकट दे हे अउ टिकट देके जितवाए के काम भी करे जाही। ओ समय देरी हो गे रिहिसे, अभी पूरा पूरा 4 साल बांचे हे। ये 4 साल में अतका गदर मचा दव, अतका बात कर दव, अतका बूता करव कि हर एक मतदाता ये बात ला सोचे बर मजबूर हो जाए, ये बात ला माने बर मजबूर हो जाए कि अगला चुनाव कब आही, जैसे चुनाव आही, मोर वोट जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला देहूं। ये हर छत्तीसगढ़िया के अंदर में रहना। अरे कब तक पछुआए रहिहू? कब तक पछुआए रहिहू? अब तुम अगवा बनव जी। अरे कब तक पछुआए रहिहू? अब तुम अगवा बनव जी। नंगत लुटे हे हक तुंहर, अरे नंगत लुटे हे हक तुंहर। अब तुम बघवा बनव जी, अब तुम बघवा बनव जी, अब तुम बघवा बनव जी।